तो भाई लोग एगो गाना बता पावर स्टार पवन सिंह के गाना के नाम बा धनिया ए जान। तो भाई लोग जौन देखला हल टीजर ना रहला उ डेमो रहला आई पावर स्टार पवन सिंह के जलवा ह कि गाना आइल ना तले यूट्यूब पर सर्च हो रहल बा भाई लोग। खाली एगो थंबनेल आइल बा तो ये इतना सर्च हो रहल बा आ गाना आई एक दो दिन के बाद। एक और बात बा भाई लोग, गाना के विजय चौहान लिखले बारन। तू लोग जानते हो लोग कि विजय चौहान कैसन गाना लिखेलन, एकदम साफ सुथरा अश्लीलता से कुछ ना। ई गाना इतना सर्च होता यूट्यूब पर कि का बताओ जाओ। अभी गाना आइले नहीं के, खाली थंबनेल आइल बा पोस्टर, तो ये इतना सर्च होता। आई गाना आ जाई तो हमरा लागता कि एक दो महीना ट्रेंडिंग पर चढ़ा के रखी लो भाई लोग। एकरे के तो कहाला पावर स्टार पवन सिंह के जलवा। हाँ, एक और बात बा भाई लोग, खेसारी भाई के अभी सुने में बहुत खराब लागता कि खेसारी भाई दूसरा विवाद में फसल बाड़न तो उनकर गाना ना आ सकता अभी। वही से हमरा और लागता कि पावर स्टार पवन सिंह के गाना के बहुत बेसब्री से इंतजार करता लो। एक और बात बा कि पावर स्टार पवन सिंह के बहुत दिन से गाना ना आ रहा, मतलब कि बहुत दिन से गाना ना आवत रहा। आवतो बा तो ऐसा गाना आवता कि बाप रे बाप पूरा पब्लिक पागल हो गइल बा। धनिया ए जान, क्या बात बा भाई लोग। तो कितना जना के अच्छा लागल हो यू कमेंट करके बताई, आ खराब लागल हो न्यूज उहो कमेंट करके बताई। तो भाई लोग हम सुधार रहे हैं। तारा लोग इनके अच्छा लागल हो तो लाइक सब्सक्राइब कर दिया यार। अभी नया पर चालू कैले बानी, पहले रोस्ट करत नहीं, अब रोस्टिंग छोड़े के भाई यार, मन गुता गइल बा।